पसारी ए भैया हो जनिकर हथियारी। लेकिन बाबूजी इतना बात सुनला के बाद भी पापी कंस ना मानल। सोचलस कि लड़की के हाथ में लेके पत्थर पर पटक दी, लेकिन पत्थर पर का पटके हाथ से लड़की छूट गई। आ जाके आकाश में आकाशवाणी कैली, कहली कि कंस तुम मुझे मारोगे? अरे तुम मुझे क्या मारोगे? तुझे मारने वाला जन्म ले चुका। उहे जाके विंध्याचल में विंध्यवासिनी माई के नाम से उनकर पूजा होता है। जन्म भइल ओ बेरा उनकर नाम सुभद्रा रहे। सुभद्रा के हई त कृष्ण जी के बहन है। ओ बहन नु भइल ए बेरा विंध्यवासिनी माई के नाम से पूजा होता। प्रेम से बोल दी सच्चे दरबार की। अब समय हमार समाप्त बा। निर्णायक अब यहाँ के बन तनी खड़ा होके अगर प्रसंग गावे नहीं खेवत चाहे याद नहीं खे तो कोनो जबरदस्ती नहीं खेता ही तरह केस माफ हो जाए। लयदारिये गावो कि माने पब्लिक भागे ना, ये तरह से कहब नहीं। प्रसंग अगर सही सलामत गावे के विचार पब्लिक के गाना बड़ी बात नहीं है, लोगों को समझाना बड़ी बात है कि प्रसंग संग गावल जाला। तो प्रसंग हम यह कब जब बुझाए तो वही हो नहीं तो मैंने पब्लिक के खेदे के नहीं के ध्यान दे। यही जवाब अरे की सुनी ना सुनावो तबानी सुनी ना अरे सुनावो तनी सुख सागर के कहानी अब ही लड़कार बानी। तो ये जरेला धल बबुआ मुनमुन जे पढ़ले बानी अरे किताब का बतानी अब ही पढ़ले बानी तब क्या बतानी अब ही लड़का बानी। सुनी ना सुनाई सुनी ना सुनाई सुनी ना सुनी ना अरे सुनावो तबानी सुनी ना सुनावो तनी कही कहानी अब ही लड़का बानी। पहले पानी तबे क्या बतानी अब ही लड़का पानी। आदरणीय ये रेला हो पलटू चाचा हार्वेस्टर मालिक जो मुनत सिंह चाचा के कहत नहीं का ये दासन जिला हो गोड़ लगने हम मुनत चाचा केने बानी तनी आई रवा। अब कहानी इनका रहल हा आकी कंस अपना चचेरी बहन देवकी के शादी करके रथ पर बैठा करके विदाई करने के लिए लेकर जा रहा था। उसी समय आकाशवाणी हुआ कि कंस तुम जिस अपनी बहन को इतनी धूमधाम से शादी करके रथ पे बैठा करके लेके जा रहे हो उसी के 8वां लाल तेरा काल होगा काल होगा काल होगा काल होगा काल होगा। बबुआ देवकी जब मना कैले बड़े तो यही जैसे कहानी की शुरुआत एक रिट बढ़ जाए। हाय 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 अरे की अखिया में पनिया रे भर के
तू खड़ा हो जा। अब कहे नहीं लगा धनिया नोचनिया दोनों काम हो गए। तब का के मति मारो हमनी के जान हो, मति मारो हमनी के जान हो, मति मारो हमनी के जान हो। कि बार बार परतनी अरे रौरा चरनिया हो। जवना बेरा बाबूजी कन से अपना तलवार खींच ले बा आ सोचलस कि देवकी वासुदेव के जान से मार दी। मारे मारे तले रोक ले बड़ी बार बार परतनी रौरे चरनिया हो। अरे कि दही दाजी निगिया के दान दही दाजी निगिया के दान हो। आदरणीय अरुण प्रधान जी के नारायणपुर यहाँ की पुत्री बानी सैकड़ों रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बा। बचवा मोबाइल पर ध्यान लगेबे हाथ छूट जाए देहियो पर खुद ध्यान। अब जाने एने देवकी वासुदेव देवकी के चिरौरी कैला पर कंस छोड़ देले, लेकिन छोड़ले ना, ले जाके दोनों प्राणी के जेल में बंद कर दिले। जेल में बंद कर दिले तो यही जब भाव लागल मैन से भैया अरे कि दोनों प्राणी अरे कि दोनों प्राणी की बंद जेल खनवा में अरे दोनों हो दोनों प्राणी बंद जेल हाथ हाथ करिया गोरी में लागल बाटे बेड़िया हाथ हाथ करी गोरी में लागल बाटे बेड़िया हाथ हाथ करी गोरी में लागल बाटे बेड़िया अरे की कैदी हो गईले अरे की राजा औरी रानी की बंद जेल खनवा में अरे दोनों हो प्राणी बंद दोनों हो प्राणी बंद जेल खनवा में। कहत रे मनीषा जी की गावत रहले ह ना ई गावत रहले ह तो हने हम गोई रहने हैं तो बुझाता जे कुकुर अपने में झगड़ा कर ये बोलता रे बुझाता सियार बोलता और मन बताएं हम जेंट्स बाने तो अगर कुकुर से संबोधित करत तने और हमके कुत्ती से हम ना संबोधित करब ना ना ई गलत बात बा। जब अश्लीलता के विरोध है लोग बा तो बात बोलने के प्रयास ना गीत संगीत जमावल जा। अब जान जाए जेल में जब ले जाके कंस पापी बंद कर दिहल तो ओही में लड़का होता लो। पहला लड़का भइले जेकर नाम कीर्तिमान बतावल गइल, दूसरा लड़का सुसेन, तीसरा भद्रसेन, चौथा रिजु, पांचवा समर्दन, छठवा भद्र, सातवा बलराम जी और आठवा हमने के भगवान श्री कृष्ण जी। जब 6 गो लड़कन के जान मार दिहल बाबूजी वही जेल के अंदर देवकी बैठ के रोवतारी आ वासुदेव जी समझावत रे बड़ी के एक धर हाय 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 अरे की धनिया सोच जनी कर मनवा मोर कहानवर मानो देखा हमार दोस्त नहीं न भगवान के दोस्त बा केकर दोस्ती कि धनिया सोच जनी कर मनवा मोर कहानवर मानो धनिया सोच जनी कर
कहना मानो कि बन के ललनवा हरि दरसनावर दी है ना देव की एकदम चिंता मत करो बन के ललनवा हरि दर्शनवा दी है ना अरे कि जे लवे बनी तीर्थ स्थानवा मोर कहनवा मानो जे लवे बनी तीर्थ स्थानवा मोर कहनवा मानो जी जी रामदेव भैया केने बने अबे 500 दे के गने 20 टकिया भेजो लोग निकाऊ है बोल दी 500 निक लागता चुनाव लड़े के बाद ए बबुआ हीरो वेलू अनेरे ए धनिया हमारा फेरे ना ए हमार तार दोस्त नहीं खे अरे की करब जेलवे में हो भाजनवा मोर कहनवा मानो गौरव जेलवे में हो भाजना मोर कहनवा मानो कि खिचला गई तिरी के चिचिरी अरे की बिगड़ी को बोना शुरुए में नाम बतावी जी के म्यूजिक भैया सुदर्शन यादव जी के यहाँ के शिष्य बने तो कथो प्रसंग आवे तो मतने सुदर्शन जी के नाम आवे देखो एक गायत्री आंकड़ा है आ गायत्री बाबा का जरूर नाम आई कि खिचला गायत्री के चिचिरी अरे की बिगड़ी को बोना एकदम चिंता फिक्र की छोड़ दो हमार दोस्त नहीं खे ई तो दई पे के हो राचनवा मोर कहनवा मानो ई तो दई पे के हो राचनवा मोर कहनवा बाबूजी कहानी बड़ी लमहर बा लेकिन खींच के साथ में कही जाता धीरे धीरे जब समय बीतल तो बलराम जी के अवतार भइल बलरामो जी में बड़ा लीला बा बलराम जी जगह 6 जना के पैदा हो गइलो वो गने बलराम जी के अवतार ना हो उनकर कहानी दूसरा में चल जाई जब हमनी के कृष्ण भगवान के नंबर आए तो यही जब भाव लागल कि त्रिभुवन सरकार लिहले मथुरा में अवतार खास मामा कारागार भादो अष्टमी बरस बरिस बेसुमारी खुलल अपन से केवाड़ सुति गइले पहरेदार भादो अष्टमी देवकी कहली बार बार सुनी स्वामी जी हमार ले जाई जमुना के पार भादो अष्टमी लेके चलले कुमार जमुना छोड़ली फुफुकार लिहल चरण पखार भादो अष्टमी देवकी के बात मान के ओह पार लेके गोइले कहानी बड़ी छोड़त नहीं ऐसे कि जब धरे लगा तो समय समाप्त हो जाए आए दो चारे बात में ध्यान लगावे के बाद देखिए ओने नंद बाबा के घर मेन सेक्रेटरी बड़ी गई एगो लड़की के अवतार भई रहे आने देवकी कहली कि वो पार लेके जाई आ एह लड़का के वो पार रख दे आ ओ लड़की के लेके आई तो यही जब भाव लागल कि खास अरे कि भादो मास अष्टमी अनहरिया रे खबरिया जेल भितरिया के सुना मुन्ना जी देखा तो ठीक बनो ठोके हाँ कि खास भादो मास अष्टमी अनहरिया रे खबरिया जेल भितरिया खबरिया जेल भितरिया के सुना बाबुआ
भगवान कन्हैया के अवतार कौना बेरा भइल ठीक या धीरतिया परत रहे बुनिया ठीक या धीरतिया परत रहे बुनिया ठीक या धीरतिया परत रहे बुनिया अरे की परत रहे बुनिया सुतल रहे दुनिया वही मेरे भगवान कन्हैया के अवतार कि हरि जी पर घाट हो गइला ओ ही घरिया रे हरि जी पर घाट हो गइला वही घरिया रे खबरिया दिल भीतरिया के सुनो हरि पर घाट हो गइला वही घरिया रे खबरिया दिल भीतरिया के सुनो एने नंद बाबा के घरे लड़की के अवतार भई रहे ओ जगह पर हमनी के वासुदेव जी एमे बड़ा सोचे वाली बात भी तने रो सब तने ध्यान दे यहाँ तक कथा प्रसंग के माहिर लोग बैठल बा एगो हम बात पूछल चाहत तने आ कि जेल में देवकी वासुदेव हां बाबूआ जी बोले आदमी सोनू डान जी प्रधान पद के डान अच्छा वहां के डान है केने बानी अरे डान है गोल लगने है तब तर और गुणगान होई जी समय हमने के समाप्त की ओर बा तनी मनी में कहि देबे के बा हां अभी ना कि 35 मिनट दिहल बा तो 50 मिनट नहीं गावेगा आ प्रसंग का होते तनी बढ़ियो जाई हां हमारा प्रधान पद के प्रत्याशी बाबू मुन्ना सिंह जी सैकड़ों रुपए के पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन बा जब लेके आईनी वो लड़की के साथ में कहानी सुन ली एगो बात रोज सबसे पूछल चाहब हम आ कि जेल में देवकी वासुदेव बंद रहल अब भगवान कन्हैया के देखले बानी सब है चाहे फोटो में चाहे कहीं टीवीओ में सूप में लेके गोइल बनी वहां तो जेल में सूप के कौन काम बा एहो बात पर विचार करे जेल में सूप के कौन काम बा ओ जब ध्यान दे वाली बात बनो जब लेके ओइले आ जब पापी कंस के मालूम चलल आ कि आठवां लाल के अवतार हो चुकल बा तो लगले अपना सेना के साजे कहले कि होशियार खबरदार सावधान देवकी के लगे गोइले आ सोचले कि जोन गोद में लड़की लेले बाड़ी वो लड़की के उनकर हाथ से खींच ली आ खींच के पत्थर पर पटक दी तब ले देवकी रो रो के अपना जिंदगी के भीख अपना भैया से मांगत तरी कहत तरी भैया कि जन करा हथियारी अरे कि जन करा हथियारी ए भैया हो जन करा हथियारी देवकी अपना पापी कंस से कहले के भैया बड़ा हल्ला होता हो भैया डॉन भाई शांति देवकी कहली कि जो गो लइका मंगल तहरा के दे देनी लेकिन ई लइका ना हतन हमर बात सुन लो आठवां लाल ई काल न होवे ई होवे लइकी बेचारी बेचारी ई होवे लइकी बेचारी देवकी कहली के भैया भैया हाथ जोड़ी